एगो माता पिता आ एगो उनकर लड़का हले। बेचारा मजदूरी करे हलखिन, कमा हलखिन, खा हलखिन, रह हलखिन। तो वो बेचारा धीरे धीरे जवान हो गलखिन। जब जवान हो गलखिन तो ओकर माता पिता कहलखिन न कि बेटा जे अब तो शादी कर ले, अब तोरा शादी कर देबो से अब तो सियान हो गए। कितना आदमी गरीब रहे चाहे मजदूरी भी करा के तो ओकर शादी होना जरूरी है। तो बेचारा के माता पिता शादी कर देलखिन। जब शादी कर देलखिन तो 2 साल 4 साल होबा है ना, 2 साल 3 साल के बाद ओकरा मतलब कि उनकर बच्चा होबे वाला रहले, उनकर जननी के औरत के। तो उ बेचारा के होबे करले, लेकिन महादेव ओकरा ने लड़की देलखिन आ लड़की देलखिन आ होते के साथ उ बेचारी खत्म हो गेलखिन। लड़की पैदा होना आ उ बेचारी खत्म हो गेलखिन। तऽ ओ बेचारा की करथिन, अकेले रह गेलखिन। माता पिता तो बूढ़ा बूढ़ी हो गेलखिन, तऽ माता पिता देखथिन कैसे, बच्चा के पोसथिन कैसे? तऽ हुनकर सब टोला टाटी कहे लगलखिन लड़का के कि सब जब तो दोबारे शादी कर ले, जे तो पर बेटिया के कैसे पोसैतो, बड़ा कैसे होतै, बाल बच्चा पोसैतै कैसे, जे तो दोबारे शादी करला। टोला टाटी वाला सब आदमी बोल देलकै। बेचारा दोबारा शादी करलखिन कि सब अब पोसना तो बच्चा के जरूरी है लड़की के। तो लड़की चलते उ दोबारा बेचारा शादी केलखिन। जब शादी कर लेलखिन दोबारे तो ओकरा सतेली माय होलै ने, तऽ बड्डी ओकरा बेचारी के तेलो कुड़ नहीं लगावे आ दुख देवे लगलै कि तोरा तो जलमते के साथ तो तोर माय मर गेलो, जे तो ई कुलक्षणी है, कुभद्राही है, से एकरा की सेवा करबै बेटिया के? तऽ बेचारी नहियो सेवा करतै, जकरा महादेव बचैथिन तऽ ओकरा कोइ नहि मार सकले धरती पर। ओकरा बेचारी के जब पति आवे तो ओकरा सेवा संस्कार कर दे देखा के, वो बेचारा चल जाए तो फिर भुला जाए कि नहीं, ई तो कुलक्षणी है, एकर तो एकरा जलमते साथ तो एकर माय मर गेलै, जे एकर ई तो माय के खा गेलै, तो एकरा हम की सेवा करबै? हो सके कि हमरो खा जाए, कोई ठिकाना नहीं, जे एकरा हम नहीं करबै सेवा भक्ति। तो महादेव के देन हलै। तऽ की करलखिन महादेव की केतनो मारे लगी ओकरा सोचे, लेकिन महादेव तो मारे देथिन नहीं, काहे कि हुनकरा हलै बचावे के महादेव के। तब ओ बेचारा रहलखिन आ की होलै कि जब 1 साल 2 साल के शादी के बाद होलै तऽ ओहो बेचारी के फेन से गर्भवती रह गेलखिन। जब दोबारे शादी होलै तऽ फेन ओकरा महादेव देलखिन दोबारे में बेटिए। जब दोबारे बेटी दे देलखिन तऽ हो गेलै दू बेटी। जब दू बेटी हो गेलै तऽ धीरे धीरे तो बेचारी के दुख से सुख से पोसा गेलै। 2 साल, 4 साल, 5 साल, धीरे धीरे बड़ा होवे लगलखिन वो लड़की। सतेली माई दुख भी दे तो फिर भी तो वो बचना है, खाना है, पीना है, जैसे भी पोसाए लेकिन पोसाना है। धीरे धीरे बड़ा होते होते अपनो बेटी के सेवा करे लगल तो एकरा छोड़ देलक कि नहीं, हम अपन के करम सेवा कि हम एकरा करबे सेवा, जे एकरा नहीं करबे, हम अपन के करम सेवा। लेकिन फिर भी बेचारी धीरे धीरे बड़ा होते होते सियान हो गेलै। जब सियान हो गेलै, 10 साल 12 साल हो गेलै, तऽ ओ सतेली माय जे हलै ने, जे कहै ने कि सबल जे नहीं, अब एकरा हम जे एकरा अब हमरा नहीं रखना है, जे एकरा एकदम शादी करा के चला देबै। 10 से 12 साल में जब एकरा शादी करा करके ने चला देबै। नहीं, पहिलकी बेटिया के जखन मैया मार गेलै, पहली बेटिया के, तब वो अपन पति से कहा कि औरतिया कि सबला जी से एकरा लड़का उड़का खोज के, गरीब गुरिया जे ऐसा लड़का खोजिहा कि जकरा नहीं कुछ रहते, औसन खोजिहा, खरे एक पैसा तिलक नहीं देवे आ मंगनी में करबे। तो मंगनी वाला तो मंगनी नहीं मिला है। तऽ ढेलबो तऽ देतै एक बोरिया। नहीं, कुछ नहीं। ढेला दे देतै। नहीं देते कुछ नहीं। आब ओकरा मर्जिए नहीं हलै खा। तो बल से जेना एक पैसा एकरा हम तिलक नहीं देबै, जे ऐसन घर में करिहे ने कि गरीब घर में, मतलब कि कुलक्षणी हले बेचारी, तो ओकरा गरीब के ही नहीं करते। तो माइये बेचारी के जकरा मर जाए तो गरीबे घर में होवा है शादी। तो उसने बेचारा डर से खोज करके गरीबे गुड़िया में नहीं देलक बेचारा तिलक, गरीब गुड़िया से कर देलक शादी। बेचारी चल गेल, नहीं कुछ देलक ओकरा, जे हल एक साड़ी कपड़ा दे देलक, अलर बलर जरीमन दे करके ओकरा चला देलक बिना तिलक के। बेचारा गरीब घर में तो रही करबे केलक तऽ गरीबे ने रहत। तऽ गरीब घर से अपना दिन दुख से काटे लगल बेचारी। आ जब अपन बेटी के बारी आयल, अपन बेटी धीरे धीरे जब जवान हो गेल, तऽ अपन बेटी के जब बारी आयल शादी करे के। तब ऐसा कहलक ने, कहलक जी से बोले जे अपनो बेटिया के बरतुहरिया करो, खोजो लड़कवा। से बोले अपन बेटिया के देबै ढेर तिलक, से 1 लाख 2 लाख जितना मांगते उतना देबै, जरी सुन तिलक नहीं देबै। जे राजा घर खोजिहा खाल अपन बेटिया के, बोल राजा घर में करबे, गरीब ही नहीं करबे। आ दे देबै 2 4 5 लाख अपन बेटिया के, अपन के तक दुनिया दे रहले है। तो राजा घर में खोजल के जे औरतिया कहा कि जेहन आदमी सुना है, वो बेचारा राजा घर खोजलक तो देलक 2 लाख 4 लाख 5 लाख 3 लाख, तो राजे नहीं मिलता है बेचारा के। की कालम कैलक कि से शादी ब्याह बरतुहारी खोज करके आओ कैलक, देलक ढेर तिलक अपना राजा घर में शादी ब्याह कर करके अपनो बेटी के चला देलक। आ वो बेचारी के तो गरीब ही कैलक तो गरीबे नियन रहल। आ उहो बेचारी के शादी होल ने तो ओकरो महादेव एक लड़का देलखिन हल लड़किया के। पहली के हाँ, एक लड़का देलखिन, लेकिन वो बेचारा तो हलखिन गरीब। तब जब शादी हो गेल तो अगले बगले गाँव में कैलक अपनो बेटिया के आ पहिलकियो बेटिया के, अगल बगल में दुनू बेटी के कर देलक शादी। तो कई बड़की बहिनिया जे हले ने पहली बेटिया, तो उ ओकरा से ही राजा घर में होल ओकरा सतीली बहिनी के। तो ये बेचारी सोचलक कि हमरा तो कर देलक बाप गरीब घर में आ ओकरा कैलक राजा घर में, से जाहूँ बहिनिया तर मने बप्पा मैया ने कर देलक, लेकिन जरूरे बहिनी पूछत जाम। तो वो बेचारी चल गेल बहिन के घर। आ जब घर गेल ने तो कहे ने कि से बहिन जे हम तो गरीब हइये हियौ, जे तोरे हम थारी लोटा मांगि देबो, तोर झाड़ू पोछा लगा देबो, से हमरा तो खाना पीना दे दिहा खाली, तोर खाना भी तोरे ही रहबो, तोरे ही रहबो, नहीं अपनो घर भेजबे, मैंने तोर झाड़ू पोछा अगल बगल तो गाँव है। तो ई बेचारी सब तोरे घर में कर देबो काम धंधा, हमरा दे दिहे खाल खाए पिए ला खाना पीना। तब रोज दिन कल के बल से ठीक हो बहन, नहीं है कल कर दी है, वो राजा तो है हल। वो बेचारी की काम करलखिन कि सब रोज दिन आवलखिन झाड़ू पोछा इनकर काम धंधा जितना रहल कर देहल, तो ई दे देलखिन बेचारी खाली बहनिया के जे रहले खाना पीना दे देले कि ले जो बहन खा ली है। डेली वो बेचारी अपन घर चल जा हलखिन, काम धंधा करके वो अपन चल जा हलखिन अपन घर में, अपन बेटा के खिलवा हलखिन। तो कार्तिक के दिन ही आ गए लक्ष्मी जी के दिन, लक्ष्मी पूजा आवा है दीपावली, तो परवा अयलै लक्ष्मी पूजा। तो उनकर बेटे हलखिन ने औरते जालखिन कमा करे ले उनकर बेटिया, तो वो कहखिन अपन मम्मी से कि से मम्मी डेली तोरा जे बासिए खाना दे दे हो मौसी, जे आज तो ताज़ा खाना मांग मौसी से मांगिए खाल, मने बचल खुचल ओकरा दे दे हलखिन, ताज़ा खाना नहीं दे हलखिन। तब उनकर बेटवा कहलखिन से बोले मम्मी से तो मौसी से मांगिए आज ताज़ा खाना, काहे कि आज त्यौहार है, परवा है, दीपावली है मम्मी। तो कहलकै अच्छा बेटा से जाइयो। तो बेचारी चल गेल फेर बहिन के घर काम करे लगी झाड़ू पोछा आ करके आ जे दे हल ने मने ये डेली जे दे हलखिन बसियो खानमा ने, ऐसे बेचारा वो बेचारी बसियो खानमा जहिया नहीं देलखिन, नहीं देलखिन। वो बेचारी दुख से चल अयलखिन, वो दुख से बेचारी चल अयलखिन। तो उनकर लड़का पूछा हखिन से बोले नहीं मम्मी आई नहीं देलको मौसी खानमा, तो बोले नहीं बेटा से आई नहीं देलको। वो बेचारी खूबे रोवे पीटे लगलखिन। हाँ, उनकर बेटा मंगलखिन खाए लगी, वो बेचारी अब तो रोवे पीटे लगलखिन कि जे हमरा देहल बसियो खानमा तो उहो नहीं देलक, से बोले आज जे ताजबा जे ताजका की देत। जब चल गेल वो बेचारी की काम कैलक कि से खूब रोवे लगल, खूब रोवे लगल। तो रोते रोते ने सोचलक कि अब तो हमरा को सब दुखे काट रहनु है, सब हम जाहूँ जंगल आ जंगल से लकड़ी काट के लाम आओ बेचम तो 2 पैसा कमाम खाम रहम, से कमाम खाम रहम। वो बेचारी जब जाए लगलखिन जंगल, जैते जैते जंगल जब जंगल घुस गलखिन ने तब हाँ आवाज हाँ जब जंगल में घुसलखिन ने उनकर लड़की जब अथी गेलखिन, जब बेचारी गरीब हलखिन तो जंगल गेलखिन आ जब जैसे जंगल में घुसलखिन तब उनकरा सबसे पहले मिल गलखिन एगो गाय, गाय ने। जब हाँ, जब गाय उनका मिल गलखिन तऽ गाय ने बच्चा दे रहलखिन हन, एकरामे जैते बच्चा दे रहलखिन हन। जब ओ गेलखिन हन तऽ गैया के नजर पड़ गेलै कि मनुष्य जा रहल है, तऽ हुनकरा हाथ दे के बोलेलखिन। हाँ हाँ, बोलेलखिन हाथ दे के। तऽ ओ बेचारी गेलखिन, ओ बेचारी गेलखिन गाय माता भीर, तऽ गाय जे बच्चा दे रहलखिन हन तऽ कहलखिन कि हमरा तो ससार देमा ने तऽ हमर बच्चा निछड़ जेतै। गाय माता कहलखिन जंगल में। ओ बेचारी तो गरीब हलखिन तऽ गाय पर के हाथ पर धर देलखिन हाथ, ओ बेचारा गाय माता के बच्चा निकल गेलै, आराम हो गेलै। जब तऽ फेन आगे बढ़ गेलखिन, गाय माता से आगे बढ़लखिन ओ औरत, तऽ फेन हुनकर नागिन एकदम विशाल मिल गेलखिन। नागिन एकदम विशाल मिल गेलखिन। ओ बेचारी डर गेलखिन कि अभी तऽ हमरा नाग मिल गेल, से भले ने काटियो तऽ नहीं लेत। हाँ, तऽ नाग जे हलखिन ने, तऽ नागिन की काम केलखिन कि नागिन काचुर छोड़ रहलखिन हल, तऽ ओकरा मनुष्य पर नजर पड़लखिन, तऽ कहलखिन कि तो हमर पिठिया पर हाथ धर देमे ने तऽ हमे काचुर छोड़ देम। तब बेचारी डराल डराल देलखिन, ओकर दुख दुख छल। बेचारी जंगल गेलखिन तऽ कहलखिन अब मरिए चाहे जिए, से अब ई तो हमरा नाग बाबा कह रहलखिन हँ नागिन कि पेट पर हाथ धर देमे तऽ हमरा मतलब कि काचुर छोड़ देम तऽ आराम हमरा हो जात, से बड़ी देह भारी लग रहल है। तब ओकरो बेचारी देलखिन हाथ धर, तऽ ओ भी आराम हो गेलै, तऽ ओ बेचारी हो गेलै। आ जब तेसरा बार में गेलखिन बीच जंगल, जब लकड़ी काटे सोचलखिन तऽ लक्ष्मी माता जे हलखिन बूढ़ी के भेष बन गेलखिन हल। लक्ष्मी माता बूढ़ी भेष बन गेलखिन हल, एगो झोली ले लेलखिन आ एगो लाठी ले लेलखिन पैना, आ देखलखिन ने कि ई बेचारी के देखिए करके लक्ष्मी माता सहायता करल गेलखिन जंगल, कि बेचारी दुख छल जा रहले है जंगल में। तब लक्ष्मी माता बूढ़ी बन गेलखिन आ उहे कहलखिन लाठी ले ले, कहलखिन कहाँ जाही ने बेटी? तब से एलिए है जंगल लकड़ी काटे ले, से बड़ी हमरा दुख हकै जे हमरा खाऊ के नहीं हकै, से सोचलिए कि अब जाइए जंगले में लकड़ी काट के काट करके बेचबै तऽ दिन दुनिया हमर जैतै। तऽ कहलखिन बेटी जे हमरा में ढीला हेर देबही, बड़ी ढीला काट रहलो, लक्ष्मी माता कहलखिन। तब से हाँ हेर देबो तोरा ढीलवा, तऽ हेर देलखिन। जब हेर देलखिन लक्ष्मी माताके बुढ़िया जे हलखिन ढिलवा, तब हुनकरा जब हेर देलखिन तब कहलखिन झोली देलखिन, ओ तो लक्ष्मी हइए हखिन। कहलखिन कि ले जे झोलियामे तोरा सब चीज हौ, सोना चानी हीरा मोती, से तो कुछ नहीं अजन पर लकड़ी उकड़ी काट, तो ले झोली आरो अपन घर तो सोझे चल जो, जे तो एकरामे जितना खोजबी जितना एकरामे तोरा धन सम्पत्ति हम दे देलियो है, से तो अपन घर चल जो। तऽ चल गेलखिन। जब थोड़े दूर बढ़लखिन तऽ नागिन जे हलखिन काचुर छोड़ रहलखिन हन, तऽ कहलखिन कहाँ जा रहनी है? तऽ बोल घर जाइ हियै। तऽ ओ नागिन ने अपन मनी दे देलखिन, ओकरा मनी दे देलखिन कि से ले जो तो अपन घर। लक्ष्मी माता तो सोना चानी हीरा मोती सब दे देलखिन धन सम्पत्ति, आ नागिन दे देलखिन मनी। जब फेन आगे बढ़लखिन तऽ गाय माता जे बच्चा दे रहलखिन हन, तऽ कहलखिन कहाँ जाही बहिन? तऽ बोले अपन घर जा रहलियै। तऽ गाय माता कहलखिन कि हमरा ले चलब तू अपन घर, मने हुनकरे से नहि होलै हल सहायता केलखिन, तऽ बोले हमरा ले चल तू अपन घर। तऽ ओ घर भी ले चल एलखिन गाय माताके, सब धन लक्ष्मी दे देलखिन, तऽ अपन घर आ गेलखिन दुख छल। आ जब हुनका बेचारीके जब सुख हो गेलै तऽ हुनकर लड़का कहलखिन से बोले कहाँ से इतना लैनी मम्मी? तऽ बोले हमरा लक्ष्मी माता देलखिन है। बेचारी अपन घरमे आराम से रहे लगलखिन, सोना चानी हइए एलै तऽ कोठा सोफा घर दुआर बना लेलखिन, अपन माय बेटा पति पत्नी सब रहे लगलखिन अपन घरमे सुख से। तब बहिनके घर नहि जाय लगलखिन, काहे लगे जेथिन? लक्ष्मी महारानी तक इनका सहायता करबे केलखिन तऽ काहे लए जेथिन? दुख हलै तब ने जा हलखिन हुनकर घर बहिनके। तब बहिनी अयलखिन घुरिया करके इनका ही से बोले नहीं बहिन जब हमर घर नहीं जाही। तब बोले नहीं अब हम काहे लए जेबी तोर घर, जब हमरा लक्ष्मी माता दे देलखिन धन सम्पत्ति, जब तो हमारे घर में तो ही काम कर दे, जब तो हमरे लक्ष्मी माता सब कुछ दे देलखिन तो अपने घर से छुट्टी नहीं है, अब हम तोर घर काहे लगी जीबू, अब हम नहीं जाम तोर घर। तऽ कहलखिन तोरा इतना धन अयलौ कहाँ से? तऽ बोले हमरा देलखिन लक्ष्मी माता। तऽ बोले कहाँ पर गेलही तऽ तोरा इतना इतना धन लक्ष्मी हो गेलौ, कैसे गेलही तो? तऽ बता देलखिन बेचारी कि जे हम तो दुख छल गेलियै जंगल, आ जंगलमे कहली कि लकड़ी काट के बेचबै, तऽ हमरा मिल गेलखिन लक्ष्मी माता। तब हुनका हमरा कहलखिन कि हमरा तो ढिल्ला हेर दे, तऽ हम हेर देलहुँ। तऽ हमरा इतना देलखिन धन सम्पत्ति। तऽ अपन घर ले एलियै। जब ले एलियै तब अपन आराम से रहे लगलियै। तऽ कहलखिन कि तोरा देलखुन लक्ष्मी माता, तऽ हमरो देथिन इतना धनमा। तऽ कहलखिन जाही तऽ हूँ तोरो देथुन लक्ष्मी माता। तब लक्ष्मी माता सबके थोड़े धन दे हखिन। तऽ ओहो बेचारी की काम कैलक कि ओकरा तऽ सब कुछ भर लेलखिन। राजा घरमे तऽ ओकरा शादी होले हल, तऽ ओकरा तऽ धन लक्ष्मी सब कुछ हइए हली। तऽ हुनकरा की देथिन लक्ष्मी माता? गेलखिन, तब हुनकरो मिल गेलखिन गाय। गाय हुनकरो मिल गेलखिन जंगलमे। परीक्षा लेबेके ने हलै लक्ष्मी माताके। तऽ कहलखिन हमरा जे ऐसे कर दे ने बहिन, तऽ हम आराम हो जात। तऽ कहलखिन नहीं नहीं, हम ऐसा नहीं करबो। कहलखिन जो वो भी श्राप दे देलखिन गाय माता। फेन आगे बढ़लखिन, ओकरो मिल गेलखिन नाग नागिन। कहलखिन हमर जरी बहुत जे हमर भारी लग रहलो, जे हमरा जरी कचरा छोड़बै, जे हमरा जरी हथा पर धर दे देहिया पर। कहलखिन नहीं नहीं, हम ऐसा काम नहीं कर रही हो। तो डसलवा हमरा तो छोड़ देलखिन, चल गेलखिन। आ लक्ष्मी माता तो सब परीक्षा जान रहलखिन है कि एकरा तो सुख देवे के लिए, तो ई हमरा तर काहे ले है? से ओकरा तो दुख नहीं हले तो हमरा तर अइले, लेकिन तोरा तो सुख है। आ लक्ष्मी माता तो देख रहलखिन हल कि तो सुख से अइले है। तो की काम करलखिन ने लक्ष्मी माता? कहलखिन तो काहे ले अइनी? तब अलिए हम धन लक्ष्मी मांगे लगे। तब तोरा तो सब कुछ हम पहले से दे दिलियो, तो अब तो काहे ले धन लक्ष्मी मांगे ले? तब हमर बहिनी के देबो तो हमरा नहीं देबो। तब ओकरा तो नहीं देलिए तो ओकरा दे दिलिए, लेकिन तोरा तो शुरुए से दे दिलियो, तो अब तोरा की देबो? तब नहीं, हमरा तो देबे करो, बहिनी के देलो तो हमरो दो। तब नहीं, अब नहीं। तो लक्ष्मी माता गुस्सा में ओकरा जे पैना मारे लगलखिन, हुनकर पैना हाथ में हलै, पैना से मारते मारते उनका देलखिन जंगल से बाहर कर। तब वो भी बेचारी रोटे कंटे अपन घर चला गेलखिन। तो इहे से भगवान से उतने भर जब हमरा महादेव सुख देलखिन, तो फेन हम काहे दोबारा सुख मांगबै दोसरा के देख करके? आ जब दुख देलखिन महादेव तो मांगबै तबे देथिन सुख, बिना मांगले तो महादेव देथिन नहीं। दुख रहे तऽ काने नहीं, ढेर सुख रहे तो हाथ से नहीं। तो महादेव तो दुख देलखिन। आधा रोटी तऽ आधे रोटी। आधे रोटी, लेकिन महादेव तो दुख देलखिन। तब तो महादेव के नहीं भूल रहा है कि आवाज़ सुना ये घर में कि हो रहा है शिव चर्चा, तो चला ये भाई अपन कामों छोड़ करके कि जा ये भाई, जरी कम से कम तो दया तो मांग लेबै। नहीं कुछ महादेव देथिन ना चाहे नहीं देथिन, वो तो दूरी के बात, लेकिन मांगबै तब तो महादेव देथिन, नहीं मांगबै तो नहीं देथिन। तबे देथिन। शंकर भगवान की जय। जखने जरा।